राम राम सा, स्वागत है आपरो बगदा राम सीरवी व्लॉग रे माथे। और आज आपरो भाई आईगो है वीडियो लेने नयो। तो आज आपो फिलहाल आया हों अपन खुद रे खेत रे मायने। और इन खेत रे मायने काई है कि एक्चुअली अपन भैंयो चरिया करे, तो अटे काई है कि पूरो हळियो घणो रेगो, तो आज इन खेत ने हळियो करे रिया हों। आज तो रे कोनी, करीबन 2 दिन लाग जाए इन हळियो करना में। और कितो काई हळियो आपने बताऊं, बणियोड़ा रेवो हेती। आपो उन हेड़े हूँ चालू करियो थो ऑलमोस्ट, और पूरो अटे तक आया हों करीबन फिनिश करने। तो ए देख लो, आपो काई हळियो करो, और देख लो, ए जो झाड़ है, ए आपो कटिंग करे रिया हों, और वो सामने आप देख पा रहे रेवो, वो इन टाइम करीबन पूरो है सो हळियो है, अपन हळियो करनो है। तो ए देख लो, करीबन 2 दिन लाग जाई, ए देख सको। और अटने तो ऑलमोस्ट रेगो अपन, अबे है जको अटने वो बाकी रियो है। आपने भाई मारा व्लॉग अच्छा लागे तो लाइक बटन दबाई दीजो, और हाँ नया हो तो अपने फेसबुक पेज ने फॉलो कर दीजो, यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, क्योंकि रोज करीबन मैं आपरे वास्ते एक व्लॉग लेने आ रियो हूँ, लेकिन अब 2 दिन रिया डेली व्लॉग नी आ पा रियो है, क्योंकि टाइम नी मिले री है। तो I hope कि 2 दिन में एक व्लॉग इस आई ने आपने अच्छो लागे तो लाइक करो। और हाँ, कुछ लोग है जो बोले रे फालतू में बना रियो है, वो बना रियो है, तो भाई आपने नी देखनो रे नी, तो स्किप मार दो पहले ही। आपने पसंद आवे तो वीडियो ने लाइक करो और आपरे भाई री सपोर्ट करो बस। अपन पास्त्री हिंदी है सा, देखो, वो अपनी पास्त्री आ हिंदी है, आई टी I है। ये देख सको। तो भाई, या हिंदी खेत आपने बताई दी और ये देख सको कि गेहूं ऊबा है, ये देख लो, गेहूं बढ़िया है। तो भाई, अपन फाइनली गेहूं ऊबा है। तो भाई, थाको भाई आई गयो है, देख लो घरे, और घरे है जो आज अपन ने की जा रियो है पीसियो। तो आज अपन एक्चुअली जगह रे ऊपर पीसियो करे रिया है, तो वो आपने बताऊं। देखो, ये देख सको भाई, बहुत ही जबरदस्त पीसियो करे रिया है ना। आज देख ले, ठेकेदार साहब, कारीगर साहब सब ऊबा है, और आपो भी है जो आज आते काम माते लागोड़ा हों। एक भाई अटने बैठा है, भाई राम राम। तो ये सा देखो, ठेकेदार हाथ में ले लिया है लट्ठ ने चालू कर दियो है काम। भाई लोग, फाइनली अबे आई गया हों खेत रे मायने और देख लो, अतनु मावो के ले रिया हों। तो भाई, ये अपन मोई जी मस्ती करे रे, और आज रो ब्लॉग की लागो कमेंट करने बताइजो, और वीडियो ने लाइक करजो।